सुणे के? सुणे के? सुणे कोनी? के हो गया? अक्षय रे! अक्षय! तेरा बजरंग है! के हो गया इसा? खड़ी हो लो ना एक बार। हाँ डिम्पल, के कह था? अरे कहूँ तो के था, तेरी माँ जिक्रा कर रही थी मेरे आगे कि बजरंग का रिश्ता करवा दे। अरे वो चक्कर नू पड़ रहा है ना, जमीन वाला सिस्टम था ये, वो मेरे नाम चढ़ रहा है। अभी मेरे लिए माँ नू सोचे है, इसने ब्याह दूंगी, इसका भी घर बस जाएगा। ओ मेंटल, जब उसका ब्याह हो गया ना, तेरी खुरपी ही खूजेगी। मतलब? मतलब के, जमीन आधी आधी बोलेगी फिर, इब वा एकला तेरे नाम सै। तो चढ़ तो मेरे नाम रही वा। चढ़ रही है जद्दे बताऊं, धक्के मार दे सुसरा का, रिश्ता ना होण दे। मार सकूं मैं? और सब किमे तेरे नाम बोलै है यार। या बात ठीक है, लगा ले ब्याह हो जाएगा कल, वा के बेरा कौन किसी आओगी, कौन सा दिमाग में घाल दे। यार आई हुई पड़ी है, तू नू बता अपना हिस्सा कौन छोड़ेगा? बात तो तेरी सही है, करूँ आज जांदे इंतजाम। मन्ने तेरे ते समझा दिया है, समझना ना समझना, इब या तेरी जिम्मेदारी है। समझ गया भाई, और वो भी असली भाई तो तू है यार, जो मेरा भला सोचे है। भला सोचना पड़े है यार, तू दोस्त कम भाई ज्यादा है मेरा। चल ठीक है, तेरे बाद में मिलूँ, ये काम करूँ। ठीक सै। भाई बजरंग। हाँ। तन्ने तो बेरा ही है, ये सारी जमीन मेरे नाम हो रही है। फिर? तो मतलब साफ सुथरी बता दूं, अपनी पार कोनी बसे, ताकि तो और देख अपना ठिकाना। किस तरह बोलै तू, तन्ने बेरा है? सही बोलूं हूँ, जमीन मेरे नाम सै, कह सकूं मैं। और तू बड्डा है इसलिए शांति तै कहूँ हूँ, ना धक्के मार दूं। ठीक सै, मन्ने के करना है, मैं प्लाट में रह लूंगा भाई। रह ले कदे। जो काम करना जल्दी कर भाई। के काम करे? कुछ नहीं माँ, मैं आड़े कोनी, बालक दुखी हो आड़े, पड़ा रहूं तो करने, प्लाट में रहा करूंगा मैं, हैं? हाम, रहा करेगा प्लाट में, क्यों भाई? उरे रहेगा यो? क्यां तै रहूंगा माँ? गाँव रहूंगा भाई। अगले की मर्जी सै। ठीक सै माँ, के दिक्कत है तो, के प्लाट दूर सै? भाई दूर ए सै, 100 कोस पे लागे मन्ने तो। अरे दो कमरे सै। फिर? कौन कौन रहोगा? ए माँ, काम कर ल्यो, कांयस ना करो। हम ही बरंडे में रह जावें माँ बेटा। चल एक से, चल, आजा भाई। मान मेरे भाई, मान जा, ऐसे रूठ के ना जा दिल तोड़ के। बेटी देख, नू कह्या करै, पत्नी है ना, पति की परछाई होया करै, सुख दुख की साथी होया करै। तन्ने उसतै मुंह के मोड़्या, भगवान ने उसका साथ छोड़ दिया। देख, उसका बाप गुजर गया, भाई ने उसतै सब किमे छीन लिया। बहुत पछताण लाग रहा है वो, रोज तिन तिन के मरण लाग रहा है। उसने समझ में आ गई कि जो तू कह्या करती, सही कह्या करती। उसने तेरे साथ की बहुत जरूरत है। चाल बेटी, फेर अपना पत्नी होण का फर्ज निभा दे। सही कहण लाग रही है ये। इब उसने तेरी बहुत जरूरत सै। एकला पड़ रहा है बेटा। पति पत्नी जीवन गाड़ी के दो पहिए होया करें, दोनों ने साथ तो चलना पड़ेगा। तू खुद देख ले, कै दिन हो लिए तन्ने घर में बैठी ने, कितना लंबा टाइम हो लिया। तो बेटा, मैं तो बस न्यू ए चाहूँ, अपना घर बसा ले तू। ठीक सै बाबू, ज्यूकर थम कहोगे, मैं करूँगी। अरे न्यू मत सोचिए, अक तेरा बाबू तेरे ऊपर जोर गेरै है। तेरी मर्जी है बेटा, जो तू फैसला लेगी, मैं तेरे गैल खड़्या हूँ। ना बाबू, मेरी उन तै तो कदे कोई नाराजगी थी ए कोन्या। मैं तो बस उस परिवार की भलाई चाहूँ थी, अर जो भी कह्या करती, उनका भले खातर कह्या करती। पर ठीक सै ना, जो मैं समझाणा चाहूँ थी, इब उनकै वे बात समझ में आगी। चल बुआ। ले जाओ जी अपनी माँ। ठीक सै जी, चल बेटी। भाभी, उड़ै प्लाट में पड़्या रह है, ना किसे तै बोलदा, ना और किमे। चाची लग तै रोटी आ जा है तो खा ले है, नहीं भूखा रह जा है। ठीक सै, चल। चलो, आपे संभाल सको। आड़ै के टैण पड़ जाएंगे ना, तो फिर काम कोनी आओगा। हैं? बजरंग। बुआ। एक ऐसी भी वो घड़ी थी, क्या जमाना था। आ आगी तेरी बहू? इब समझ में आगी थारे? मैं उस दिन जो भी कहूँ थी, सच्चे कहूँ थी। ले आया होगा उस छोरी ने ब्याह के। मधु, मन्ने बहुत बड़ी गलती करी है, जो तेरा विश्वास कोनी करया। विश्वास करना चाहिए था। माफ कर दे मन्ने, सारा कसूर मेरा ही था। आपकी गलती कोनी जी, आप तो अपने भाई की भलाई ए चाहो थे, पर उसने उस चीज का नाजायज फायदा उठाया। बेटा, थम के गलती मानो हो, उनने तेरे तै बाहर काढ़या था ना। चल, उन्ने का इलाज करांगे, आजा। अक्षय, पहुंच। हाँ बुआ, क्या हो गया? बुआ के, बजरंग का घर है यो, यो भी रहोगा उरे। कड़ै लिख रहा बजरंग का घर है यो? क्यों? क्यों, क्या होता? तन्ने कोनी बेरा? के बात? तू जो कहोगा वो ही होगा के इस घर में? मैं क्यों कहूँगा? कागज कहवै हैं। कागज तो नू भी कह हैं, जो तेरे बाप का हक आवै था ना, उतना ही मेरा आवे है, क्योंकि मैं उसकी भाण हूँ। नणंद, जो तेरे नाम सै ना, वो तो भाई भतीजा का होया करे, तो मैं भी तो करवा के आ रही हूँ ना अपने भतीजा का नाम। तो मैं कौन सा अपना नाम करवाऊँ हूँ? मैं भी अपने भतीजा का ही नाम करवाऊंगी। फिर ठीक सै तो। पर बजरंग के। क्यों? मैं तेरा भतीजा कोनी? ले रे पुत्रा हक। मेरा? वो तो बाप ने करवा रख्या है भाई, खोस के ल्याऊं किसे पै? तो तेरा ही बाप था के? इसका किम्मे कोनी था? चल, तेरे लिए बात ऊपर कर दी। जब वो 1.5 किल्ला बिक्या, उसमें तो बाबू का हिस्सा गया था, वे रह गए तीन, इसका वो 4.5। बेटा, तेरी बुआ ने सही करया है। इब ताईं तो मैं तेरी दाब में थी, इब मैं तेरी दाब में कोनी। तू इंसान गेल्या बेईमानी ना कर सके है, फिर भगवान गेल्या नहीं। भगवान सब कुछ देख रहा है, उसकी आंख्यां तै कुछ ना छुप रहा। किसी बात करे है माँ, तू पीछे हट जाएगी, ये तो इसका नाम करवा देंगे फिर। हाँ तो फिर सही तो है। क्या सही इसमें? पागल हो रही है के? पागल ना हो रही, सही हूँ मैं। किमें बात कोनी भाई? तो कहेगा भाई किमें बात कोनी, नाम तेरा होने लग रहा है ना। तो मेरा ना कराओ भाई। के बात है, इसके बालक कोनी के? के कोनी चाहिए भाई इसने, हैं? तो बुआ एक बात और है ना, यो भी जायज बोला है, जो 1.5 किल्ला दिया था वो सिर में दिया था, तो पौणा किल्ला इसका नाम होना चाहिए इनमें तै भी, जिब बराबर होगा। तू इतनी सोचण लाग रहा है, यो कती भी ना सोचता। इसका भामें तो चाहे हम आज मर जावां। तो बुआ, मैं बड़ा हूँ, के बात होगी, यो तो बालक सै। हाँ, सही कही है किसे ने, समझदार के मर होया करे, तू ए पीसता आया शुरू तै। तो बुआ, मैं के फालतू ल्यूं हूँ, बराबर तो ल्यूं हूँ। अर कह्या करैं भाई का भाई ना खाया, जड़ां मूल तै गया, तो बुआ मन्ने फालतू कोनी चाहिए। देखो जी, अपन गलत आदमी गेल दगा करया, आपने इन गेल कितना गलत करया, अर फिर भी ये आपने बराबर का हक देण लाग रहे हैं। नहीं तो इंसान इतना दगा करे बाद जिंदगी भर शक्ल भी ना देखे। भाई, या ठीक कहवै है, सारी गलती मेरी है। वो टाइम इसा था, मन्ने तेरा साथ देना चाहिए, और मन्ने फायदा ठा लिया तेरा। हो सके तो माफ कर दिए भाई। बस, माफी ना मांगे। तेरा घर बसा, मैं मेरा बसाऊंगा। ना भाई। ना भाई, क्यों था? यो ही तो मौका मिला है, इसने गवा दूंगा के मैं? देख अक्षय, मन्ने मधु तै घणे दुख दिए हैं। मधु, इब मैं फैसला कोनी ले सकता किमें भी, तेरी भाभी तै बूझ ले। बूझणा के भाभी, हाथ जोड़ूं, यो परिवार इकट्ठा रह जा ना, वो ही बढ़िया है। इकट्ठा ही रहेगा, मन्ने तो न्यारा करण की कदे सोची ही कोनी। मेरे तो मन में हमेशा एक ए बात रहा करती, बंध्या रहो बस। चलो भाई, ठीक हो गया। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है भाई भाई का प्रेम। बड्डा भाई हो है, वो छोटा भाई तै बहुत प्रेम करया करे और उसने कामयाब करने की कोशिश करे है, पढ़ा लिखा के ना भाई नौकरी लवा दूं। लेकिन कई बार क्या हो है, जब छोटा भाई कामयाब हो जाए है ना, उसके धोरै धन आ जाए है, तो उसका लालच दिमाग में इतना पैदा हो जाए है, वो सब किमें बड़ा भाई के स्यान लगभग राह में 90% भूल जाए है। तो हमने इस कहानी में यो ही दिखाया है, बड़ा भाई पर जो मुसीबत आ जाए है ना, तो छोटा भाई वे सारे गुण स्यान उसके भूल है। तो भाई हम तो या ही कहांगे, बड़ा भाई हमेशा सुख का रहे है, तो भाई जो छोटा भाई है वो हमेशा याद राखियो, बड़ा भाई गेल कदे धोखा ना करियो, क्योंकि थम छोटे हो ना, जिब वो माँ बाप बन के पाला है। बाकी थमने स्टोरी में देख लिया होगा, हम के दिखाना चाहांगे। जय हरियाणा, जय भारत।